हमर नवोदित जेन कलाकार हे, ओकर इंटरव्यू ला अगर आप बोलहू तो मैं ले लूँ का? बिल्कुल ले सकते हो। ले सकता हूँ ना? ले सकते हो। आ यार, एती आ। हाँ। काली ला ते हा मोर बर चीला बना दे, नहीं त तोर पीला निकाल दे। अउ मोर जेन हीरोइन रहिस हे, सिर्फ कैमरा चालू होए के बाद मोर हीरोइन मोर साथ म काम करत रहिस हे, अउ कैमरा चालू होए के बाद बस मोर से बात करत रहिस हे, बाकी पूरा टाइम तोर से काबर बात करत रहिस हे। बिल्कुल। ये मोर गोदी में रहिस हे, नानकुन रहिस हे, अउ देखो अभी इतना बड़े हो गए, तो ये तीजा के लुगरा पार्ट 1 के उमर ये हवय। तो अगर उसका भाई उसको ऐसी हालत में देखता होगा तो उस भाई पे क्या बीतती होगी? मतलब ये का स्टोरी बताए के तैयारी कर डारे हे, मैं नहीं चाहूँ कि ये स्टोरी पूरा बताए, एकर सेती माइक ला हटा डारे हो। सबसे ज्यादा ये दोनों मजाक उड़ाते हैं। ए, लगते तो पूरा स्टोरी बता देबे, ते हाँ बोल के खत्म करना। ए, कहाँ जावत हस? मैं अपन बहिनी ला तीजा ले बर आए हूँ। ए बखत तीजा मोर विधायक बने के बाद आही। मैं तीजा ले बर आए हूँ अउ तीजा लेके जाहूँ। हट। विशाल! चल बहिनी। समझाओ ना। अभी तीजा नहीं आए हे, ते तो कहाँ लेके जावत हस? अरे तीजा नहीं आए हे? कैसे बात करत हो? अभी 22 तारीख के तीजा आवत हे, 22 तारीख के पूरे प्रदेश में रिलीज। का बोलत हस जी? यही बात तो समझाना चाहत रहे तोला कि 22 तारीख के हमर पिक्चर आत हे। अरे तो ऐसे बोलना, 22 नवंबर के तीजा के लुगरा। हाँ। आवत हे। हाँ, वो दिन लेके जाबे। त संगवारी हो, वैसने भी हमन छत्तीसगढ़िया मन ऐसन रिथन के जब मन हो जाथे, जब माहौल बन जाथे, तब तिहार ला मना लेथन। तब 22 नवंबर के हमन ला, सब झन ला तीजा त्योहार ला एक बार फिर से मनाना है, काबर के हमर फिल्म तीजा के लुगरा पार्ट 2 आवत हे। तारीख सुरता राखे रहो, तारीख हवय 22 नवंबर। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी आप मन एक छोटे से वीडियो देखे हो, जेकर से आप मन ला पता चल गिस होही कि 22 तारीख के पूरा छत्तीसगढ़ में मनाने वाला है तीजा त्योहार। तो संगवारी हो, तीजा पार्ट 2 आने वाला है 22 के, और ओकर पूरा टीम मोर साथ में हवय, हमर सीजी नरेश परिवार में हवय। तो चलो ओकर मन से गोठ बात करथन, जानथन कि ये फिल्म में का का खास बात है, कौन कौन कैसना कैरेक्टर करे हवय, और कैरेक्टर के दौरान, मतलब जब रोल करत रहिस, सीन करत रहिस, तेन समय का का घटना, छुटपुट घटना, हंसी मजाक, सारा चीज होए, ओला हमन ह एक एक करके जानथन। और आप मन भी 22 तारीख के पहुंचना है ना, तो चलो शुरुआत करथन हमर मेहमान मन के। सबसे पहली तो स्वागत करथन। जय जोहार। जय जोहार। स्वागत है। त सबले पहली हमर साथ में है साक्षी जी, जो कि ये फिल्म ला असिस्ट करे हवय, और एकर पापा जी है जोन हा ओला डायरेक्ट करे है, तो साथ में इधरी डेब्यू करे है असिस्ट करे के। हमर साथ में रिंकू रजा जी हवय, और कल्याणी मैम है, जेन हा ये फिल्म में करण सर के बहिनी बने हैं। तो भाई बहिनी के जोड़ी कैसना है, कैसना हंसी मजाक है, वो सारी चीज आप ला देखे बर मिली। और परिचय कराए के तो जरूरत नहीं है, करण सर सुपरस्टार, छत्तीसगढ़ के बहुत जाने माने चेहरा है, वो भी ये हवय। और बहुत दिन बाद ओकर ऐसना फिल्म आथे जेन हा पार्ट 1 में धमाल कमाल मचाए रहिस हे। अब एकर बाद हमन ह पवन गुप्ता सर से मिलबो, आप मन ला मिलवाना चाहथन। फिल्म डायरेक्टर, प्रोड्यूसर और एक्टर, सबो चीज़ है। और ये फिल्म में भी एक अलग भूमिका में है। और हमर साथ में खुशी जी हवय, जोन हा ये फिल्म में शायद पहली बार कैरेक्टर करत हवय। सबसे पहली खुशी जी, आप मन बताते हो ये फिल्म से कैसे जुड़े, का कहना चाहू? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम खुशी गुमगांवकर है और मैं नागपुर में रहता हूँ। मैं यहाँ फर्स्ट टाइम छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हूँ। डायरेक्टर मोर चाचा है विजय गुमगांवकर सर। मोला बहुत अच्छा लगिस हे ऐसे काम करे बर। और मैं यहाँ ममता के रोल करे हूँ बचपन के। और 22 नवंबर ला ये पिक्चर देखे बर मत भूलना। मैं छत्तीसगढ़ी में, मतलब पूरी लैंग्वेज वगैरह में बोलने लगा है। और मैंने बचपन का रोल करी हूँ ममता का। और कार्तिक भी था मेरा भाई, जो मेरे भैया बने थे। और मुझे अच्छा लगा इस पिक्चर में, बहुत अच्छा लगा क्योंकि मेरी फर्स्ट पिक्चर थी। जी। और डायरेक्टर मेरे चाचा ही थे, इसलिए मुझे बहुत अच्छा लगा। और इसको असिस्ट मेरी दीदी ने करी है, जिसका नाम साक्षी गुमगांवकर है। और बस। शूटिंग के दौरान छत्तीसगढ़ी बहुत सारा व्यंजन है, तो का का खाए बर मिलत रहिसे कि आप ला वही जो छत्तीसगढ़ के अलावा जो आप मन वहाँ खात हो, आप महाराष्ट्र में, वो चीज चलत रहिसे कि छत्तीसगढ़ी में जैसे कि हमर मन के बोरे बासी, चटनी, ये सब चीज चलत रहिसे, तो ये चीज देखे बर मिलिस आप ला, खाए बर मिलिस हे? नहीं, मीन्स नॉर्मल सब था, लेकिन था जो था अच्छा था, लेकिन हमें खाने में कुछ कमी नहीं थी वहाँ पे, सब प्रॉपर था, सब प्रॉपर था, अच्छा था। बिजौरी रहिसे, खुरमी रहिसे, ठेठरी रहिसे, चाकोली रहिसे, खाजा रहिसे, पिड़िया रहिसे, बोरे बासी रहिसे, अउ रहिस, बता न जी। अभी समझ से बाहर हो गए कहा। हाँ, हाँ, हाँ। जी ठीक है, बहुत बहुत धन्यवाद पवन सर। Thank you, thank you. सबले पहली तो बहुत बहुत बधाई हो आप ला। अब का कहना चाहो, तीजा की लुगरा 18-19 साल, 20 साल पहली वो फिल्म है, एक अलग छाप छोड़े रहिस हे। अब लोगन मन के दिमाग में भी आथे कि कहीं ना कहीं तीजा की लुगरा हमन पार्ट 1 ला पहली देखे रहेन, अब ओखर लइका मन कहाथे कि बेटा ये फिल्म बहुत अच्छा है, आने वाला है, देखे बर जाना है। का कहना चाहू? अब मैं कहना का चाहूँ, मैं तो बताना चाहूँ कि भाई एकर पहली जो तीजा के लुगरा आय रहिस, वहू मैं रहे हूँ। जी। और अभी जो तीजा के लुगरा पार्ट 2 आत, वहू मैं हूँ। जी। भाई करण के साथ वहू फिल्म में काम करे, यहू में काम करे, बड़ा मजा आइस। जी। विजय गुमगांवकर जी एक मंजे हुए डायरेक्टर है। जी। और ओकर साथ काम करे में तो अब बता नहीं सकन भाई कि मतलब कतेक मजा आइस, जबरदस्त मजा आइस। पहली से बहुत ज़्यादा, मतलब तीजा के लुगरा जो पहली बने रहिस हे, जी। अभी जो टेक्नोलॉजी जो है एडवांस हो चुके है, पिक्चर हा अलग रंग बने है, अलग, सब चीज़ अलग है। आज के मतलब जो स्टोरी है, माहौल है, ओकर हिसाब से पिक्चर ला फिल्माए गए है, तो पब्लिक ला बड़ा मजा ही पिक्चर देखे में। मैं कहना ये चाहूँ कि लव स्टोरी जो फिल्म बनत है, हालांकि लव स्टोरी कोई बुरा फिल्म नहीं है, आदमी देखत है, शुरू से बनत आत हे पिक्चर है, लेकिन ये पिक्चर पारिवारिक है पूरा। भाई बहनी की कहानी है, घर घर की कहानी है, हर घर में ये घटना घटत रहिथे। तो ये पिक्चर में परिवार देखे ल मिलही आप ला, भाई बहन के प्यार देखे ल मिलही। तो ये सब चीज़ आप ला पिक्चर में एक अलग चीज़ देखे ल मिलही, काबर कि प्यार मोहब्बत के पिक्चर तो बड़ अकन बनथे, बड़ बनाथे लोगन मन ह। लेकिन ये पिक्चर में आप ला बड़ा मजा आही, परिवार देखे ल मिलही, मोर कहे के मतलब। जी। तो दर्शक मन बर पारिवारिक फिल्म भी आथे, लेकिन उखर मन के हमेशा से टेस्ट आज तक समझ में नहीं आइस। आप ला का लगथे, एक as a actor, as a producer, as a director? दर्शक मन ला मैं तो कहूँ कि दर्शक अभी तक मैं हा जो महसूस करे हूँ, देखे हूँ मैं कि छत्तीसगढ़ में पारिवारिक फिल्म चलथे और लोगन मन ला बड़ा मजा आथे, बड़ा इंटरेस्ट देखथे मन पिक्चर ला। और ये पिक्चर में ये सब कुछ है, मतलब जो दर्शक चाहत हे वो चीज़ ये फिल्म में है। बशर्ते पारिवारिक फिल्म मनोरंजक रहा है। मनोरंजक रहा है, हाँ। जी। तो और एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, हाँ, कॉमेडी, फैमिलियर फिल्म, फैमिलियर फिल्म बने तो बड़ा मजा आथे। तो दर्शक मन ज्यादा पसंद बिल्कुल, बिल्कुल। ये फिल्म के डायरेक्टर, प्रोड्यूसर के बारे में का कहना है? उमन इतना लंबा समय के बाद में पार्ट 2 ला भी लेके आना और एज it is लगभग कलाकार मन ला भी वापस लेके आना पार्ट 2 में। कई बार ऐसे पार्ट 2 देखथन जेमा बहुत सारा चेंजेस हो जाथे। हाँ, हाँ। ओकर बारे में आप का कहना है? ओकर सोच के बारे में का कहना है? मैं अब खैर, एला तो डायरेक्टर साहब बता सकही, लेकिन मैं हा वाकई में ये बात ला बोलहूँ, बधाई के पात्र मन कि अतका साल बाद, मतलब 15-16 साल हो गई पिक्चर ला, 15 साल हो गई ना, तो 15-16 साल हो गई पिक्चर ला बने, ओकर बाद सोचिन कि तीजा के लुगरा पार्ट 2 बनना चाहिए। और सबसे बड़ा बात, मतलब बड़े बात ये है कि ओमे वही कलाकार मन लेना। जी। लगभग, मतलब मैं समझता हूँ कि करण भैया वो पिक्चर में रहिस हे, करण भैया यहू पिक्चर में है, महू वो पिक्चर में रहे हूँ, राजेश सूर्यवंशी सर जी है, वहू पिक्चर में रहिस हे, वहू है। तो कहे के मतलब लगभग कलाकार मन हे और कलाकार मन ले काम करे और ये सोचे मन और सोच के ये काम ला कर पाए मन हा, ये बहुत बड़े बात है। जी, ठीक है सर, बहुत सुघर जानकारी आप मन दे। करण सर, का कहू, ये कतना अपन छाप छोड़ पाही दर्शक के बीच में ये तीजा की लुगरा पार्ट 2, आपके शब्द में? मोला लगथे कि बहुत लंबे समय के बाद छत्तीसगढ़ी सिनेमा के वापसी होवत हे और हमर तीजा के लुगरा पार्ट 2 फिल्म से होवत हे। एक होथे ना कि एक फिल्म बनथे जेन बन जाथे। जैसे हमन बड़े-बड़े ऐतिहासिक फिल्म मन ला अगर याद करबोन, त हर आदमी अपन फिल्म ला अच्छा बनाए के प्रयास तो करथे। हर एक के ये प्रयास रहिथे कि ओखर फिल्म अच्छा बनाए, कोनो अइसन सोच के फिल्म ला नहीं बनाए कि ओखर फिल्म में कुछ कमी रह जाए। लेकिन कुछ फिल्म अइसन होथे जे बनत बनत में ऐतिहासिक बन जाथे, जैसे मुगले आजम, शोले, मदर इंडिया, बाहुबली, त नदिया के पार। मैं हा दिल से अपन दर्शक मन ला ये बताना चाहत हूँ कि ये फिल्म हा बनाए तो विजय गुमगांवकर जी हे, जेन डायरेक्टर हे, लेकिन बहुत बड़े ओखर ऊपर वाला मालिक के ओला सपोर्ट, आशीर्वाद मिले हे कि ये फिल्म बनत बनत कुछ अइसन बन गे हे कि मैं का बताऊं, मोर पास तारीफ करे के शब्द नहीं है, मैं दिल से बोलत हूँ। अतना सुघर पारिवारिक एंटरटेनमेंट के साथ लव स्टोरी भी है, गाना है, फाइट है, कॉमेडी है, मसाला है, सब कुछ है, इमोशन है। हमर छत्तीसगढ़ के दाई बहिनी मन, माँ मन, और जतका फीमेल्स ऑडियंस हवय, यूथ जेन हवय, सब झन ला ये पिक्चर बहुत ज्यादा पसंद आने वाला है। मतलब घर घर के जो कहानी होथे, अपन आप ला फिल्म देखते ही रिलेट कर पाही कि हाँ, ये तो मोर कहानी है। 100%, 100% रिलेट करही। अउ सबले बड़े बात ये होथे कि फिल्म बनाना कोई मजाक बात तो हवय नहीं। जी, जी। लोगन फिल्म बहुत बनात हे, लेकिन फिल्म बनथे अउ छत्तीसगढ़ी संस्कृति ला ओमन ताक में रख देथे कई झन। जी, जी। सब झन नहीं, कुछ एक झन। जी, जी। त पैसा कमाए बर पिक्चर में आप कुछ भी स्टोरी ला ला दुहू अउ कुछ भी सीन ला दिखा दुहू, त त्वरित फायदा तो मिल जाही। जी, जी, जी। हो सकथे त्वरित जेन यंगस्टर्स लड़का लड़की मन रहिथे, ओमन कुछ समय के लिए अट्रैक्ट हो जाथे वो स्टोरी में। जी, जी। लेकिन वो फिल्म लंबे समय तक नहीं चल सकथे। लंबे समय के बाद एक फिल्म ला जब याद करे जाथे, जी, जी। त वो फिल्म बिल्कुल दिमाग से हट जाथे, विलुप्त हो जाथे। जी, जी। त ये फिल्म अइसन फिल्म हे, मैं दावे के साथ बोलत हूँ, जेन दिन फिल्म दर्शक मन देखही, त ओमन मोर बात ला बिल्कुल बोलही कि हाँ, करण सर हा, करण खान हा सच बोले रहिस हे कि ये फिल्म आज नहीं, आज से 10 साल बाद भी याद करे जाही। जी, बिल्कुल। पार्ट 1 भी आज भी याद करे जाथे, 15-20 साल हो गए। और अक्सर आपके जो फिल्म है, आप जो फिल्म में चॉइस करते हो या जो भी फिल्म में लगभग आपके जो काम करते हो, ओला कहीं ना कहीं दर्शक हमेशा के लिए याद करथे। आप चाहे लैला टिप टॉप ला भी लेके जाहू, तो ओमे बहुत सारे ऐसे वो चीला वाला जो डायलॉग है, आज भी वो कई ठो रील बनते रहिथे। और ये तीजा के लुगरा पार्ट 1 में जो गाना है, वो भी आज भी चलथे। बिल्कुल, का होथे कि एक जेन आशीर्वाद दर्शक मन हमन ला दिस हे, अउ अतना समय से हमन काम करत हन और दर्शक मन जेन उम्मीद करथे, तो उम्मीद में खरे उतरना बहुत ज़्यादा जरूरी और जिम्मेदारी भरे काम हो जाथे। हमन ऐसे नहीं कर सकन कि कुछु कहानी ला फाइनल कर लेबो, कुछ भी कर सकन, तो हमन उही काम ला करथन, खास तौर से मैं उही काम ला करथंव, जेमे हमर एंटरटेनमेंट के साथ साथ छत्तीसगढ़ी कल्चर भी रहे और लोगन ला, पूरा परिवार के साथ, सब अपन माँ, बहिनी, भाई, बहन, बेटा, बेटी, सब झन एक साथ सिनेमा घर में हंसी मजाक के साथ फिल्म ला देख के मजा ले सके। जी। हमर एक सीन रहिस हे हम दोनों भाई बहिनी के, जेन बहुत इमोशनल सीन रहिस हे। और वो सीन ला जब हमन करत रहेन, त सीन ला करत करत महूँ रो दे रहे हूँ और मोर साथ में मोर बहिनी भी फुट फुट के रो दे रहिस हे। अभी तो हाँसत हे, लेकिन उस समय बिकट रोए रहिस हे। आप मन जब स्क्रीन में देखू, त आप मन वो सीन ला देखू और आप मन के आँख नम हो जाही। लेकिन मैं नहीं बोलूँ कि फिल्म में सिर्फ इमोशन है, इमोशन भी है। और यूथ दर्शक के पूरा, दर्शक हमर डायरेक्टर साहब पूरा ध्यान रखे हवय। त बहुत अकन ऐसे सीक्वेंस रहिस हे, कोई खास पल आप ला याद आथे का? सारे पल जो थे, सॉरी, मैं तो पहले हिंदी में बात करूँगी, मैं माफ़ी मांगना चाहूँगी। हमारे जितने भी भाई बहन के सीन थे, जितने भी इमोशनल सीन थे, तब एक्चुअली ऐसा लग रहा था कि एक भाई और एक बहन मिल रहे, और हम लोग वो एक्चुअली वो सीन रियल में फील करके ही वो सीन किए हैं। तो मतलब ऐसा था कि जब किसी बहन के साथ ऐसा होता होगा और उसका भाई उसको ऐसी हालत में देखता होगा, तो उस भाई पे क्या बीतती होगी। मतलब ये का है, स्टोरी बताए के तैयारी कर डारे हे और मैं नहीं चाहूँ कि ये स्टोरी पूरा बताए, एकर सेती माइक ला हटा डारे हो। जी, जी। त ये एकर सेती हिंदी में बोलत हवय कि ये हा बेसिकली रिथे महाराष्ट्र से हवय और नागपुर से हवय। नागपुर में जेन हमर छत्तीसगढ़ी भाई मन रिथे, उही कल्चर में ये एकरो वहाँ के रहइया हवय और फिलहाल बहुत समय से छत्तीसगढ़ से दूर हे, त छत्तीसगढ़ी ओतका ज़्यादा परफेक्ट नहीं है। डायलॉग्स मैंने बोल लिए, डायलॉग्स याद करके तो मैंने बोल लिए। अभी मैं छत्तीसगढ़ी थोड़ी सीख रही हूँ, बट नेक्स्ट टाइम तो मैं पक्का पूरी ना छत्तीसगढ़ी बोलूँगी। जी, ऐसे। कल्याणी मैम, आप मन के भी स्वागत है। जी, शुक्रिया। जय जोहार संगवारी हो। जी, का कहना चाहू ये फिल्म ला करके, ये फिल्म के हिस्सा बन के, जो पहला पार्ट जेन एक नाम ख्याति बना रहिस, अब कैसे लगथे आप ला? मैं सच बताऊं, मैं खुद को बहुत सौभाग्यशाली मानती हूँ कि एक फिल्म जो काफ़ी टाइम तक, मतलब एक उभरती हुई इंडस्ट्री, एक बढ़ती हुई इंडस्ट्री, जो एक फिल्म ने उस इंडस्ट्री को फिर से नाम दिया था, जहाँ से छत्तीसगढ़ इंडस्ट्री फिर से एक अलग मुकाम पाना शुरू किया था। तीजा के लुगरा पार्ट 1 इतने साल पहले बनी है, उसी फिल्म का जब दूसरा पार्ट बन रहा है, उस वक्त तो मैं कितनी छोटी होगी मुझे पता नहीं, उसका जब दूसरा पार्ट बन रहा है और मुझे उस इतनी बड़ी फिल्म का पार्ट बनने का हिस्सा मिला है, वो भी मेन लीड में काम करने का मौका मिला है, तो मैं बहुत खुद को सौभाग्यशाली मानती हूँ। हमारे निर्देशक विजय गुमगांवकर सर जी ने मुझ पे इतना भरोसा किया है, उन्हें लगा है कि मैं जो वो चाहते थे वो पार्ट अच्छे से निभा पाऊँ। उन्होंने मुझे इस फिल्म में रोल दिया, मैं उनका दिल से धन्यवाद कहना चाहती हूँ। और मैं आप सभी दर्शक मन से यही कहना चाहती हूँ कि आपने आपके जितने सारे आर्टिस्ट हैं सबको मया दुलार दिया है, वैसा ही मया दुलार हमें भी दीजिए। तो हम आगे भी ऐसी फिल्में बनाएं, पारिवारिक फिल्में बनाएं और आप सबका आशीर्वाद हम पे ऐसे ही बना रहे और आप सबका हम लोग एंटरटेनमेंट करते रहें। यही हमारी इच्छा है। ये जेन बताइस हे ना कि तीजा के लुगरा पार्ट 1 के समय ये छोटी रहिस हे, तो मैं बताना चाहता हूँ, महूँ बहुत छोटा रहे हूँ उस टाइम। हमन अभी साथे में बड़े होए हन दोनों भाई बहनी मन। हाँ, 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 हाँ। तो अच्छा, अभी हमन फिलहाल तो गढ़ कलेवा में जिहाँ इंटरव्यू लेवत हन, और यहाँ भी चीला, फरा, जतका भी छत्तीसगढ़ी व्यंजन, सारा चीज यहाँ मिलथे। शूटिंग के दौरान में ऐसे कुछ खाए बर मिलिस, आप मन कुछ चीज याद हे? हाँ, कुछ, मतलब इतने हमारे छत्तीसगढ़ी आर्टिस्ट हैं, वो आते थे, उनको कुछ बासी भात ऐसा सब कहते थे, वो बनाते थे, तो हम लोग ट्राई करते थे, चख लेते थे। और बाकी जो नॉर्मल खाना होता है, वेज खाना, वो तो सेम नागपुर और छत्तीसगढ़ का ऑलमोस्ट सेम ही है, तो वही खाने मिलता था। मेन आप ला जेन खाए ला मिलिस हे, वहाँ पढ़ पढ़ के बता सकत हो। अच्छा, पीड़िया, खाजा, खुरगी, ठेठरी, चकोली। अच्छा, वो सब हमन खाए। सब चीज खाए हन। हम लोग सब टेस्ट किए हैं हम लोग, क्योंकि गांव में रहते थे, वहाँ लोग हमें बुलाते थे, तो हम लोग सब चीजें थोड़ा थोड़ा तो चखे हैं। और तीजा पोरा, मतलब ये तीजा के लुगरा करके है, तो तीजा पोरा ल कहीं ना कहीं दिखाए हुए, तो वो चीजें सीन मन में भी ऐड ऑन होए, हाँ, छत्तीसगढ़ी हाँ, मेरा जो सॉन्ग है वो स्टार्ट होता है, उस वक्त मेरी फ्रेंड आती है, तो वो सब लेके आती है। तो पहले खाने का कुछ सीन वो रहता है, क्या रहता है वो खाना? ले ना, ते तो पूरा स्टोरी बता देबे, ते हाँ बोल के खत्म करना। हाँ, खाए हैं वो थाली में, वो था सब जो खाना पड़ता है। जी। अउ ये फिल्म के दौरान पूरा डायरेक्टर, प्रोड्यूसर हो, एक्टर हो, कोई ऐसी चीज अउ याद होही जेन ला एकदम यूनिक होही और आप ला हंसी आत होही वो चीजें, अकेला में रहत हो तो कोई ऐसी चीजें बताना चाहो दर्शक ला? ऐसे तो काफी करण खान के शूटिंग के दौरान में करण खान सर मजाक वजाक करत होही या डायरेक्टर डांट दिस होही? सबसे ज्यादा ये दोनों मजाक उड़ाते थे। ये दोनों बहुत मजाक करते थे। अभी मैं तो नई थी वो, और इतने बड़े सुपरस्टार है, मेरे लिए तो वो सबसे पहली बात थी, इतने बड़े सुपरस्टार के साथ मैं काम कर रही हूँ, कहीं मैं कहीं कम ना पड़ जाऊँ। तो मेरा हमेशा से उनको कहना था कि आपको जब कुछ भी लगता है, मुझे कोई मैं गलत करती हूँ या कुछ भी लगता है, तो आप प्लीज़ मुझे बता देना, मैं सही कर रही हूँ या नहीं। मेरे बाकी आर्टिस्ट से भी मैं पूछती थी कि, क्योंकि उन्होंने काम किया इतने साल तक, वो छत्तीसगढ़ का सब जानते हैं, हर एक इंडस्ट्री का अपना एक अलग एक तौर तरीका होता है। तो मैं कोशिश करती रही हमेशा कि मैं उसमें फिट बैठ सकूँ, मैं सही से कर सकूँ, हमेशा मैं सीखती रही हूँ। बाकी मस्ती मजाक तो पूरे सेट में हमेशा चलता ही रहा है, ये दोनों ज़्यादा मस्ती मजाक करते थे। जी, जी, करण सर कुछ कहना चाहते हैं? मैं ये बोलना चाहता हूँ कि हमर नवोदित जेन कलाकार हे, ओकर इंटरव्यू ला अगर आप बोलहू तो मैं ले लूँ का? बिल्कुल ले सकते हो सर, आप ले सकता हूँ ना। ले सकते हो। यार, एती आ। अब हमर साथ में रिंकू रजा जी हे, जेकर इंटरव्यू करण सर लिही। तो सर, शुरू करो इंटरव्यू, चलो। तो ये मोला बता, ते लाल टी शर्ट ला पहिन के काबर आए हस? मैं सोच रहा हूँ कि आप भी लाल टी शर्ट पहन के आहू, लेकिन ब्लैक रेड मिलत हे, कहीं ना कहीं दिल के कनेक्शन हे दोनों भाई के। अच्छा, दिल के कनेक्शन हो गए हे ना। तो ये का हो गया हवय कि मतलब फिल्म में जेन मोर हीरोइन रहिस हे, अउ मैं मतलब ऐसे का बताऊँ, मोर तो हीरोइन रहिस नहीं हे। वैसे तो फिल्म में सब मोर बहिनी मन हवय, लेकिन एक ठन हीरोइन घलो हवय। हाँ। अउ मोर जेन हीरोइन रहिस हे, सिर्फ कैमरा चालू होए के बाद मोर हीरोइन मोर साथ मा काम करत रहिस हे, अउ कैमरा चालू होए के बाद बस मोर से बात करत रहिस हे, बाकी पूरा टाइम तोर से काबर बात करत रहिस हे? मोर से तो बात नहीं करत रहिस हे, ये बात सही है। कल्याणी जी रहिस हे और पूरे टीम रहिस हे। नहीं, नहीं, मैं ये बात मैं सही बतावत हूँ कि वो मोर भाभी रहिस हे, ऐसे मैं बात करत रहूँ। रहिस हे तो मोर साथ में बात ओला करना चाहिए, तो अब ओला देवर से पसंद रहिस हे बात करे बर, ज्यादा मोर से गोठियावत रहिस हे, हैं? मोर से ज्यादा गोठियावत रहिस हे, तो एमे मोर का गलती है? आप मन के गलती है कि भाभी के ध्यान नहीं देवत रहो, तो भाभी मोर पास आवत रहिस हे। इंटरव्यू चलत हे, असिस्टेंट डायरेक्टर साहब, ओला ये करो, कट करवाओ। तो भाई मैं का बताऊं, आप मन फिल्म ला देखू ना, तो आप मन ला मजा आ जाही, लेकिन ये दुख जेन मैं बतात हूँ, जेन दर्द मोर हवय ना, ये दर्द मैं भुला नहीं सकूं। ये कमेंट में बताओ यार, हीरोइन मोर रहिस हे, अउ एक्शन, जैसे डायरेक्टर एक्शन बोलिस तो हीरोइन मोर से बात करिस हे, अउ कट के बाद में सीधा हीरोइन ला ये लेके चल देत रहिस हे। ये तो बने बात नो हे ना संगवारी हो। त एखर बारे में मैं भाई साहब ला बोले हूँ, ये अपन हिसाब से जवाब घलो दिस हे। तो ये तो हंसी मजाक के बात हो गई। ये फिल्म में आप ला काम करके कैसे लगिस? सबसे पहले फिल्म में मैं काम करे हूँ और मोला बहुत अच्छा लगिस, काबर कि मैं आपके साथ में दूसरइया पिक्चर करत हूँ। ये पहले बादशाह is back में रहूँ, ये आप तीजा के लुगरा पार्ट 2 करत हूँ। तो बहुत अच्छा लगिस। और जो हमर डायरेक्टर प्रोड्यूसर रहिस हे, वो कमाल के रहिस हे, काबर कि सबसे thank you मैं बोलना चाहत हूँ हमर डायरेक्टर मन के। शॉट ओला जो चाही परफेक्ट वही लेवत रहिस हे, चाहे वो दो चार टेक, ककरो कोई भी कलाकार से लेवत रहिस हे, दो टेक हो या चार टेक हो, लेकिन जब तक प्रॉपर नहीं मिलत रहिस हे, वो फाइनल नहीं करत रहिस हे। तो मैं दर्शक मन से यही अपील करत हूँ। मतलब ये बताना चाहत हे कि एक बार में टेक नहीं देत रहिस हे और चार पांच बार रीटेक होत रहिस हे, ये बोलना चाहत हस? अब ये तो पब्लिक बताही। और जो अच्छा करे बर बार बार रीटेक मैं तो अपन से पूरा 100% करे हूँ और मोर साथ में जो रहिस हे, मैं तो अपन करके निकल जात रहे हूँ, लेकिन मोर साथ जो रहत रहिस हे, वो फंसत रहिस हे, पूरा यूनिट जानत हे। और ओला बताए के कोई जरूरत नहीं है कि कौन टेक लेवत रहिस हे, है ना। और मैं ये बोलत हूँ कि मोर साथ करण भैया है और कल्याणी जी हैं, रश्मि जी हैं, पवन भैया और योगेश अग्रवाल जी, पुष्पेन जी, बहुत सारे बोचकू भाई हैं, उर्वशी जी हैं, पायल जी हैं, सबके साथ में मैं काम करे हूँ, पहले भी काम करे हूँ और ये फिल्म में मैं काम करे हूँ और मोला बहुत अच्छा काम करे के मौका मिलिस और बहुत अच्छा लगिस। और दर्शक मन से मैं यही अपील करत हूँ कि 22 तारीख के आवत हे तीजा के लुगरा पार्ट 2, जैसे पार्ट 1 ला ब्लास्ट करे रहे हो, वैसे 2 ला भी ब्लास्ट करना है। संगवारी मन, यही आप सबसे उम्मीद करत हूँ कि ये पिक्चर ला ब्लास्ट करना है। बहुत अच्छा पिक्चर है, अपन परिवार के साथ में, अपन माँ बहनी के साथ में बैठ के देख सकत हो। इमोशनल है, हर चीज में मिलही देखे बर। और हमर करण भैया, हाँ, करण भैया ये बोलना चाहत हे कि बहुत सुंदर, बहुत प्यारी, एक बहुत छोटी सी ये फिल्म के हमर असिस्टेंट डायरेक्टर रहिस हे, जेन डायरेक्टर साहब की शहजादी सुपुत्री हवय, गुड़िया हवय, साक्षी गुमगांवकर। त ओकरो इंटरव्यू लेबो। ओकरो इंटरव्यू ले जाही, अब इंटरव्यू काम मैं ही करहूँ। त साक्षी, स्वागत है आपके। बहुत बहुत शुक्रिया। सबसे पहले तो मैं साक्षी गुमगांवकर अपनी पूरी टीम के तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। पहली बार फिल्म ला आप असिस्टेंट करे हो, एडी असिस्टेंट डायरेक्टर के तौर पे काम करे हो, और हमन तो जानत हन कतना मेहनत आप करे हो, सुबह से उठ के रात तक के जेन आप अथक प्रयास करे हो, अतका कम उम्र में, त ओखर अनुभव कैसे रहिस हे, का आप ला लगिस हे? अउ एक आध पिक्चर करहू कि बस शौक पूरा हो गया? नहीं, नहीं। सुबह से उठे का नहीं, नहीं, पहला अनुभव बहुत अच्छा था और आपके साथ काम करके बहुत अच्छा लगा। और ऐसा नहीं है कि पहले ये करके फिर मैं छोड़ दूँगी, अगर मौका मिलेगा तो मैं बिल्कुल करूँगी। और विजय सर के साथ तो बिल्कुल करूँगी, क्योंकि वो एक बहुत अच्छे डायरेक्टर है। और पीछे से एक साउंड आत हे। पीछे से डायरेक्टर साहब के साउंड आत हे, वो हा बोलत हे कि मोला लाइन सीधा करो, लाइन सीधा करो। बजाय ते, हाँ, मैं नाम लेवत। खैर, मैं बताना चाहूँ कि तीजा के लुगरा पार्ट 1 जब बने रहिस हे, त हमर एक फोटो रहिस हे। हाँ। वो फोटो अगर उपलब्ध हो जाही, डायरेक्टर साहब ले मैं बोलहूँ कि ये वीडियो में जरूर लगाहू। ये मोर गोदी में रहिस हे, नानकुन रहिस हे। और देखो, अभी इतना बड़े हो गए, तो ये तीजा के लुगरा पार्ट 1 के उम्र ये हवय, आप समझ सकत हो। अब पार्ट 2 आत हे, तब कैसे आप ला लगिस हे? वो पार्ट 1 के कुछ याद है? पार्ट 1 का तो कुछ याद नहीं है मेरे को, बस एक जो फोटो है वो देख के बहुत अच्छा लगता है कि मैं छोटी सी थी, ये बहुत लाड करते थे मेरा। और एक डायलॉग था जो मैं इनको हमेशा बोलती थी, वो आप प्लीज। तिहीच हरस, तिहीच हरस, ये जब मैं छोटी थी तो वो सेट पे जब थी तो इनको यही बोलती थी मैं हमेशा। मैं अगर एला बोलत रहे हूँ कि चुप रे पगली, तो ये मोला बोलत रहिस, तिहीच हरस। कोई भी बात बोले, बस मैं यही बात बोलती कि तिहीच हरस। तो खैर, हमारा आशीर्वाद आपके साथ हमेशा है। बहुत बहुत और शुक्रिया। हमन ये दुआ करत हन कि आने वाले भविष्य के आप बहुत मेगा डायरेक्टर बनव और आपके डायरेक्शन में हम एक आध फिल्म कर सकन। 3 तो अभी विजय सर करही, तीजा के लुगरा 3 और 4। 4 करही है। 5 नहीं, 5 से उम्मीद करत हूँ। तीजा के लुगरा 5 आप कराओ और मैं हीरो रहूँ, यही मोर मनोकामना है। आप मन आशीर्वाद बनाए रखो। ये मोर माँ के रोल करहूँ बोला। आपको फिर विजय सर, रिंकू सर का करही फिर ओकर बाद फिर? रिंकू मोर ससुर के रोल करे। देख सकत हो संगवारी, 5 के पूरा 5 की प्लानिंग होवत कास्टिंग यहीं पे हो गई है, तो आप सब रेडी रहिए तीजा के लुगरा 5 देखने के लिए। साक्षी जो है बहुत अच्छा, मतलब, वहाँ पे डायरेक्शन की है और बहुत एक्टिव थी, सबको उठाना, रेडी करवाना, सेट पे लाना, तैयारी करना। बहुत, तो मैं दिल से भी इनको भी धन्यवाद देना चाहता हूँ कि जो करण भैया बोले कि मेगा आप डायरेक्टर बनो, तो मैं दिल से भी सपोर्ट कर रहा हूँ कि आप बनो, उस लेवल के आप दिखते हैं सेट पे, उस तरह का था आपका। अच्छा, एक आने वाले समय का एक बहुत बढ़िया सुपरस्टार हीरो यहाँ खड़ा हुआ है। अगर मैं उसको यहाँ बुलाऊं तो आप इजाजत देंगी? हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, तो मैं बुलाना चाहता हूँ करण। नहीं, नहीं, हर्ष गुमगांवकर को, जिसे हम मन्नू बोलते हैं। आइए, आइए, प्लीज। तैयारी, तैयारी करत। स्वागत, स्वागत है। त ये देख सकत हव, एखर रहन सहन अउ चाल चलन अउ सब चीज जेन हे, तेला आप मन देख के समझे सकत हव कि आने वाला समय में ये छत्तीसगढ़ी फिल्म में एक एंट्री करने वाला। एंट्री करही अउ बहुत अच्छा कलाकार तो हवय अउ बहुत ज्यादा एला शौक घलो हे। आप का बोलहू? जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। सब हम करण सर को देख के ही आगे बढ़ रहे हैं और बहुत बड़े फैन हैं हम करण सर के, और इन्हीं को देख के हम पूरी एक्टिंग सीखेंगे और अच्छे से सीखेंगे। और क्या बोलेंगे, और आपके तारीफ में कुछ भी करते हैं, जैसे बाल उल हाँ, हाँ, तो सब एक आध डायलॉग हो जाए करण सर के, चीला वाला कुछ। हाँ। काली ला तेहा मोर बर चीला बना दे, नहीं त तोर पीला निकाल दे। ये करण सर का लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप का डायलॉग है, फेमस। क्या बात। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद हर्ष भाई, और बहुत बहुत धन्यवाद करण सर, बाकी सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, अइसने हंसी मजाक से भरपूर ये इंटरव्यू रहिस, आप मन ला कैसे लगिस जरूर कमेंट करके बताहू। साथ ही साथ 22 तारीख के आप मन झन भुलाहू, आपके जतका नजदीकी सिनेमा हॉल है वहाँ जाके ये फिल्म ला देखना है, ज़्यादा से ज़्यादा मया दुलार देना है। और 22 नवंबर के पूरा तीजा पोरा के जो त्योहार होथे वैसे माहौल बना देना है। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।